अनुशासन च काबलियत होंदी ऐ नतीजे च देरी करने दी। तुस अपने नतीजे च देरी लाना चांह्दे ओ, कैंह् कि आखरी नतीजा खरा होए। में तुसां कन्नै इक स्याने फलै दी खेती करने आह्ले दी गल्ल करदी आं। असां आखी सकदे आं, उ'न्नै कुसै चीजै दे पौधे लगाए, उ'नां ने ओह् छोटे-छोटे पौधे धरती पर लगाए। उसगी समें लग्गने आह्ला हा इक पेड़ बनन आस्तै। किसान देख-रेख करियै उसगी पानी दिंदा, उसदी हिफाजत करनी पौंदी सर्दी कन्नै, होर चीजां कन्नै। हुन बधी के ओह् बधिया पेड़ बनी गेआ हा। बड़े खरे पत्ते आए थे, कन्नै हल्ले ओह् फलै दी राह् करे करदा हा, कन्नै छोटे-छोटे फल, ओह् बिल्कुल निक्के-निक्के फल आने लग्गे। ओह् बड़ा ही सोह्ना हा। मेरा भरोसा ऐ कि प्रभु इसी ने साके कदें-कदें भरी दिंदे हन। ओह्, में शुरू कीता हा जिसलै तुसां इक छोटी जेही लकड़ी हे। कन्नै में तुआकी लगाई दित्ता मेरे पुत्तर दे जीवन दी जमीन च, जित्थै तुसां अपनी जड़ फड़ी, फिरी तुआकी डालियां आइयां। में फले दा कदें तो इंतजार करे करदी हां। कन्नै फिरी पुप, उप्स, ओह् थोह्ड़ा जेहा प्यार, उप, थोह्ड़ी जेही खुशी, उप, थोह्ड़ी जेही शांति, उप। में शर्तिया गलानी आं, प्रभु जोश च होंग। इ'यां ही समझी लो कि एह् बधिया किसान ऐ। पता ऐ, खुमानी दे स्याने किसान ने आखिर च केह् कीता? पैह्ले साल जिसलै छोटे-छोटे खुमानी दे फल दिक्खन लग्गे, ओह् जाई के उ'नेंगी कड्ढी दिंदा हा। इसदे पैह्ले कि ओह् बड्डे होई के पक्की जान, असली तरीके ने ओह् सारे के सारे कड्ढी दिंदा हा। ओह् एहो जेहा कैं करदा हा? कदें-कदें असां एहो जेहा कैं सोचदे आं कि प्रभु साढ़ा रस्ता रोकदा ऐ कुसै कारण? साकी सेवकाई चाहिदी ऐ, साकी तरक्की चाहिदी ऐ। ओ, में लोकें कन्नै खुश होई जांदी आं। हुन तुसां दस्सो, में कताब कि'यां लिखां? तुआकी कताब लिखने दी केह् जरूरत ऐ? बेवकूफी आह्ली गल्ल, जिंदगी पूरी कताब ऐ। जाओ, इक पूरी कताब पढ़ो, लिखने कन्नै पढ़ना। में मेरी सेवकाई कि'यां शुरू करां? उम्मीद रक्खो, तुआकी एह् निं करना ऐ। कि'यां कि इस कारण समस्या पैदा होंदी ऐ। असां एह् शुरू करदे आं, कन्नै प्रभु दी इस च कोई रुचि निं होंग, फिरी असां उसगी पूरा निं करी पांदे। किसान कैं जाई के ओह् छोटे जे सोह्ने-सोह्ने फल तोड़दा ऐ? ओह् खरे हे, सोह्ने हे, बहुत ही सोह्ने थे, निक्के-निक्के। बाल मसीह सोह्ने होंदे हन, पर लंबे समें आस्तै ओह् कुसै कम्मै दे निं होंदे। हैलो। बाल मसीह खरे होंदे हन, गलांदे हन, "प्रभु, मिक्की बचन दी जरूरत ऐ।" इसदा मतलब मिक्की प्रभु कन्नै बड़ी सारी आनंद देने आह्ली चीजां मिलियां न। में डेव गी बल्कि तुआकी दसदी हां कि डेव गी पटाना आसान निं ऐ। में उसगी गलांगी, "प्रभु, में कुछ पुच्छेआ ऐ, में आखेआ मिक्की जवाब चाहिदा ऐ, दिक्खो, मिगी केह् दित्ता ऐ।" कन्नै एह् बड़ा ही सोह्ना ऐ, प्यारा, सोह्ना, पर लंबे समें आस्तै कोई फायदा निं, कि'यां कि ओह् सारी भावनात्मक गल्लां न। फिर में कोशिश शुरू कीती तां मिगी बचन मिलेआ, "एह् कपटी पापी तुसां पर हत्थ।" ओ। मेरा मतलब, में लगभग 25 कन्नै 30 बारी कोशिश कीती, पर मिगी कुछ निं लब्भेआ। मेरा मतलब, तुसां प्रभु कन्नै 40 साल चलगे, कन्नै तुआकी एहो जेहा वचन मिले, तां तुआकी किहो जेहा लग्गा? पता ऐ एहो जेहा कैं ऐ? कैं कि प्रभु तुआकी रूह दा मार्गदर्शन करना चांह्दे हन। ओह् तुं'दा मार्गदर्शन बाह्री चीजां कन्नै निं करना चांह्दे। ओह् भविष्यवाणी करदा ऐ, कन्नै साकी सारियां चीजां पर भरोसा होई जंदा ऐ कि प्रभु असां कन्नै गल्लां करे करदे हन। मिगी परवाह नेईं कि मिगी मसूस हुंदा ऐ कि ओह् एहो जेहा नेईं ऐ, ओह् इत्थें हन। ओह् उ'न्नै गलाया, "में तुसें गी कदें नेईं छड़गा, कदें नेईं त्यागगा।" मिगी अभिषेकित होने दी जरूरत नेईं ऐ। मिगी पता ऐ कि में अभिषेकित आं। मिगी जरूरत नेईं मसूस करन दी कि मिगी केह् देना ऐ, कि'यां कि में उसी च जकड़ी कन्नै पकड़ी गेआ ऐ। मिगी पता ऐ मेरा मकसद केह् ऐ, कन्नै में उसी पाना ऐ, कि'यां कि प्रभु मिगी कदें नेईं छड़गे। कन्नै जिल्ले तक तुसां उस जगह रैंह्गे कि असां उत्थै आं, "ए प्रभु, अज्ज मिगी कोई सफलता नेईं मिली सकदी, में इन्ना बी नेईं जानदा कि मिगी मुक्ति मिली जानी ऐ।" रोज सवेरे प्रभु गी 20 चीजां दी लिस्ट देना जेह्ड़ी तुं'दे अल्ले हैन। तुं'दा दिन स्हेई जाए कन्नै स्हेई रहे, साकी जरूरत ऐ कि रोज सवेरे प्रभु अल जान दी कन्नै एह् गलान दी, "प्रभु, तुस मेरे आस्तै आनंदी होने आस्तै कुछ निं करना, में सिर्फ तुसां गी जानी के खुश आं। में तुआकी जानी के आभारी आं। प्रभु, तुस जानदे ओ मिगी केह् चाहिदा ऐ। में 20,000 बारी तुसां कन्नै गलाया ऐ। कन्नै मिगी यकीन ऐ कि जिसलै इक स्हेई वक्त होंग, ओह् असल च स्हेई ऐ, तुसां ओह् करंग। अज्ज में कुसै दी मदद करी सकदा हां, अज्ज में कुसै आस्तै आशीष दा कारण बनी सकदा हां।" तुस जानदे ओ, असां किन्ने खुदगर्ज कन्नै मतलबी आं कि ओहो जेहा ही साढ़ा प्रभु कन्नै रिश्ता ऐ। कदें-कदें असां प्रभु दा उपयोग साकी जो चाहिदा ऐ, उसदे आस्तै करदे आं। कन्नै जे साकी जेह्ड़ा चाहिदा ऐ, ओह् नेईं मिलदा, तां साढ़ी सोच खराब होई जंदी ऐ। सैह्न शक्ति मतलब रुकने दी काबलियत नेईं ऐ। तुसां चाहो जां ना चाहो, तुसां गी रुकना ऐ। पर सैह्न शक्ति मतलब तुं'दा बर्ताव रुके रैह्न च किहो जेहा ऐ। सैह्नशीलता मतलब रूह दे फल हैन जेह्ड़े परखेआ कन्नै बड़े हुंदे हन, कन्नै सारे होर बधदे हन, कन्नै होर जगह नेईं बधदे। उं'दा बधना खरे समें च नेईं हुंदा ऐ। मेरे अल सैह्न शक्ति दी श्रृंखला ही हल्ले बी। ओह् मेरे अल ऐ, पर में उ'नें गी शीर्षकें च छपाई दित्ता। जे में ओह् श्रृंखला इस टेबल पर रक्खां तां ओह् गलांगे, "सिखगे, सैह्नशील बनगे, पर कोई उसगी खरीदगा नेईं।" एहो जेहा कैं ऐ? कि'यां कि जिसलै तुस प्रभु कन्नै गलांदे ओ, ओह् तुसां च सैह्न शक्ति बधांदे हन, तुआकी केह् मिलने आह्ला ऐ? एह् समस्यावां। भ्राओ, असां जो बी करदे हां, इस पर हावी होने आस्तै करदे हां। उस कन्नै साकी लग निं होना ऐ। फिरी बी जे ग्रीक च तुसां पढ़ेआ होंग सैह्न शक्ति दे बारे च, ओह् तुआकी कुत्थै निं मिलंग, बल्कि उन्हां सारियां चीजां कन्नै पार जाना ही होंग, कन्नै सिक्खना होंग कि इन्हां सारियां चीजां कन्नै गुजरदे समें तुआकी ओहो जेहा ही रैह्ना ऐ, जि'यां कि तुआकी अज्ज सारा कुछ मिले करदा ऐ। एह् स्हेई ऐ, तुसां ताली बजाओ। बाद च मिगी खत लिखना कन्नै गलाना, "2 म्हीने बाद जायस, में हल्ले बी घरै च ताली बजाए करदा हां।" तां बी मिगी चाहिदा ऐ तुसां ताली बजाओ। में आभारी आं। अगले हफ्ते जिसलै तुसां तौलिया सुट्टा दे ओ, छड़ना चाहिदे ओ, तां में चाह्न्नी आं कि तुस जमीन पर खड़ी होई के गलाओ कि "ए भैन जायस, में हल्ले बी ताली बजाए करदा हां।" धीरज ना रक्खने आह्ले कन्नै जल्दबाजी करने आह्ले मनुक्ख दा आखर च नुकसान हुंदा ऐ। में कुछ समें पैह्ले कुछ सुनेआ हा, ओह् खरा हा। में इक कताब पढ़ी दी ही, जेह्ड़ी अनुशासन पर ही। उसदा लेखक, उसदा नांऽ तां में भुल्ली गेई कु'न हा, पर उ'न्नै गलाया हा कि साढ़े अल काबलियत होनी चाहिदी ऐ सिर्फ अपनी खुशी दी योजना बनाने दी निं, बल्कि अपने दर्द दी बी। आभारी आं तुं'दे जोश आस्तै। ओ, पूरी जगह एहो जेही होई गेई ऐ। कैं जायस, मिगी कोई दर्द आह्ली योजना बनानी चाहिदी ऐ? मिगी पैह्लां कन्नै ही अपनी जिंदगी च काफी तकलीफां हन, स्हेई ऐ। शायद एह् इस आस्तै हन कि'यां कि तुसें तकलीफां दी स्हेई योजना निं बनाई। अस शुरुआत करदे हां, इसदा मेरे आस्तै केह् मतलब ऐ? में हफ्ते च 3 दिन जिम जंदा हां अपनी सेह्त आस्तै। में जिसलै दुखी होंदा हा, में गलांदा हा, "मिगी भरोसा निं ऐ कि में इसदे आस्तै प्रार्थना करदा हां।" में इस दुख दी योजना बनांदी आं तां मिगी हल्ले बी आनंद मिलदा ऐ मिगी मेरी कुड़ी दे कपड़े पान दा। हो, हालेलुया। तुआरे कि में कुत्थै जाए करदी ही, उं'दे अल बधिया डेजर्ट हा, जि'यां कि इस ग्रह पर इक खरा डेजर्ट ऐ। में उसगी खाने दी बधिया योजना बनाई दी ही। में दिक्खेआ, ओह् इक प्लेट च रक्खेआ होआ ऐ। उस पर थोह्ड़ी जेही आइसक्रीम पाई होई ऐ। एह् इक घटना ही। जाई के कुत्थै बेह्ना हा? तुआकी पता ऐ कि में पैह्लां केह् खाने आह्ली आं? मेरी योजना ऐ कि मेरे दुखे गी में दपैह्‌री च ब्रैड निं खाई खाने च, मिगी दपैह्‌री च पास्ता खाना हा। में तुआरी राती जेह्ड़ा खाना ऐ, उसने मेरी कैलोरी ज्यादा बधी जांग। जे तुस दोवां दी योजना बनाई सकदे ओ, तुं'दा सुख कन्नै तुं'दा दुख, तां तुसां जीवन च बैलेंस रक्खी सकदे ओ, कन्नै एहो जेह् जीवन पर आखर च नाज करी सकदे ओ। पर ओ जे तुसां सिर्फ सुख दी योजना बनांग, तां जीवन च दुख ही दुख पांग, कोई सुख नेईं मिलंग। हैलो। साढ़ी सेवकाई पर कोई कर्जा निं ऐ, ना कदें हा। पता ऐ कैं? कि'यां कि डेव मायर्स गलांदे हन, "असां खरीदगे जिसलै साढ़े अल पैहे होंग।" इस आस्तै काफी सालां तक साढ़ा सफर दुखे आह्ला हा, कि'यां कि साढ़े अल बड़ी बिल्डिंग निं ही, कन्नै छोटे जेह् टुकड़े आस्तै बी कराया देना पौंदा हा। साढ़े आस्तै साढ़े टूर एहो जेह् ही हे, केई सारी जगह ते असां एहो जेह् ही हे, इक हिस्सा इत्थै कन्नै दूजा हिस्सा पार्किंग दे उस तरफ, इक इत्थै कन्नै दूजा उत्थै, कुतै बी हस्सी सकदे ओ, उत्थै डेस्क ठुस्सी दिंदे हन। पर जिसलै असां अपनी इमारत च चले गे, उसदा असां पैहे दित्ते होए हे, साढ़े उप्पर कोई दबाव निं हा। असां अपने दुखे दी योजना बनाई ही, इस आस्तै असां सुख पाई सके। साकी इकदम मिलने आह्ले हल कन्नै उप्पर आना ऐ। हल्ले मिलना चाहिदा ऐ, हल्ले मिलना चाहिदा ऐ, हल्ले मिलना चाहिदा ऐ। मिगी याद निं ऐ, में कन्नै डेव ने कदी छुट्टी लेई। साढ़ी ब्याह् जो 15 साल होई गे हन। ना ही असां हनीमून मनाया। पता ऐ असां दा हनीमून केह् हा? डेव पर्दे ला दा हा, कन्नै में नुक्स कड्ढे दी ही। साढ़े अल कुछ बी निं हा। उ'न्नै अपने अफसर कन्नै 500 रपेऽ उधार लित्ते, जेह्ड़े अगली डेट दा चैक देई के कन्नै साकी फर्नीचर दे 3000 रपेऽ देने हे, जेह्ड़ा बिल्कुल बी खरा निं हा। डेव तां राती इन्नी जोरे कन्नै उट्ठेआ कि साढ़ा गद्दा ही हेठ डिग्गी पेआ। दूई बारी च कोच ही टुट्टी गेआ, सोफा टुट्टेआ, बैड टुट्टेआ, साढ़े अल कुछ बी निं हा। मिगी याद आंदी ऐ, 20 दी उम्र च जेह्ड़ा सोडा बोतल ते सिगरट आस्तै पैसे कट्ठे करना, सिगरट तां चाहिदी ही, उसदे आस्तै पैहे तुप्पने पौंदे हे सिगरट आस्तै। पर में तुआकी कुछ दस्सां, में उन्हां दिनां च कुछ बी निं कीता। कन्नै जे तुं'दे अल एहो जेह् साल निं होंदे गुजारने आस्तै, में हिम्मत कन्नै गलानी आं, तुसां कदी बी निं बधदे। जे सारा कुछ चांदी दे थाली च दिक्खेआ, कन्नै तुआकी इकदम हल मिलदा रेहा, तुआकी कदी कुसै आस्तै करन दी जरूरत निं ऐ। कुसै आस्तै रुकने दी जरूरत निं ऐ, कुसै आस्तै कुछ पुच्छने दी जरूरत निं ऐ। तुसां शायद ताली बजाओ जां ना जाओ, पर एह् सच्ची गल्ल ऐ। तुआकी जड़ाऊ पुत्तर याद ऐ, जिदा जिक्र लूका 15 च ऐ? शायद तुस जानदे ओ, इक जवान बंदा जिदा इक भ्रा हा, प्यो बड़ा अमीर हा। इस जवान बंदे गी अपना वसीती मताबक हक तौले चाहिदा हा, उसी चाहिदा हा हल्ले ही। उसी रुकना निं हा। उ'न्नै गलाया, "प्यो, मिगी वसीत दे मताबक मेरा जायदाद दा हिस्सा देई देओ।" कन्नै बाइबल गलांदी ऐ कि ओह् पैहे लेई के चली गेआ। कन्नै विस्तारित बाइबल दसदी ऐ कि ओह् रेह् दा हा बड़ी बेकार हालत च। दूए अक्खरां च ओह् गलांदा हा कि में इत्थै कन्नै निकली के अपनी चीजां करन आस्तै जांदा हां। हुन तुसां जानदे ओ, 18 सालां दा मुड़ा सोचे दा हा कि उसदी चीजां करने दे बारे च, में इत्थै कन्नै निकली के अपनी मनमानी करंग। मेरे आस्तै बधिया गल्ल एह् ऐ कि प्यो ने उसगी जाने दित्ता। उ'न्नै इस कन्नै कोई बैह्स निं कीती, उसदे विचार बदलने दा कोई विचार निं कीता। तां ओह् गेआ कन्नै उ'न्नै सारी जैदाद अय्याशी च खर्च करी दित्ती, खत्म करी दित्ती। हुन सूअरां आस्तै ओह् कम्म करन लग्गेआ। सूअर जेह्ड़ा खाना खांदे, ओही खाने लग्गेआ। अस अपने तरीके नै चीजां करी सकदे हन, पर बाद च सूअर बाड़े च जाना होग। हैलो। तां ओह् जग्गी गेआ। बाइबल गलांदी ऐ कि ओह् आपूं ही समझी गेआ, कन्नै उ'न्नै गलाया, "मिगी मालूम ऐ कि मिगी केह् करना ऐ, में अपने प्यो दे घर बापस जांग।" प्यो बाहें फैलाई के उस कन्नै मिले, उसी अशीश दित्ती, दावत दित्ती, खरा पहनावा, जूते दित्ते, पर मिगी यकीन ऐ कि ओह् गंदगी कन्नै भरेआ हा। पर तुआकी पता ऐ, मिगी तुआकी याद दिलाना ऐ कि उसदे प्यो ने उसी कबूल कीता, उन्हां ने प्यार कीता, दयालुपन दिखाया, कन्नै बड़ा ज्यादा खर्चा कीता। तुस जानदे ओ, जे तुस कोई भूल करदे ओ, उसदी माफी मिली जंदी ऐ। पर एह् जरूरी निं ऐ कि तुसां चीजां गी बर्बाद करो, खत्म करो, जेह्ड़ियां चीजां अग्गें साकी नंद देई सकदियां न। असां च जरा सैह्न शक्ति होनी चाहिदी ऐ, कन्नै पार जाने दी इच्छा कन्नै लगन होनी चाहिदी ऐ। प्रभु दी कृपा दे बारे गल्ल करने आह्ले अजकल बड़े ज्यादा मशहूर होए करदे हन। उसदी कृपा आस्तै प्रभु दा शुकराना। कृपा दे कारण असां बेपरवाही दा जीवन निं जी सकदे। प्रभु दी कृपा दे कारण साकी माफी मिलदी ऐ। इस कृपा दे कारण असां स्वर्ग जाई सकदे हन, पर प्रभु फिर बी चांह्दा ऐ कि असां सुच्चा जीवन जीए। कन्नै चांह्दा ऐ कि असां अनुशासित होन, चांह्दा ऐ असां प्रतिष्ठित रहिए। ओह् हाल्ले बी चांह्दा ऐ कि असां देने आह्ले बनिए, ना कि खुदगर्ज कन्नै आत्म केंद्रित। बाइबल गलांदी ऐ कि सैह्नशील बनो, कि'यां कि एह् दुनिया धीरज कन्नै भरोसे कन्नै ही चलदी ऐ। असां जेह्ड़ा प्रभु दी तरफ कन्नै विरासत च पांदे आं, हुन तुसां वारिस बनी सकदे ओ जां दास बनी सकदे ओ। मिगी निजी तरीके कन्नै विरासत च मिली सारियां चीजां खरियां लगदियां न। मिगी इक चीज पता ऐ, जेह्ड़ा मेरे अल हा, उसते ज्यादा मेरे बच्चेआं गी मिलगा। असां मसीही च संयुक्त वारस आं, पर जिसलै तुसां दास बनदे ओ, साढ़ियां चीजां बड़ियां मुश्कल होई जंदियां न। असां इस बारे च कुछ देर गल्ल करंग कि असां कि'यां दस्सी सकदे हन जिसलै अस देह च हन कन्नै रूह च बी हन। एह् साढ़ी योजना ऐ जां प्रभु दी योजना ऐ? पर पैह्लां मिगी एह् दस्सने देओ, कि'यां कि मिगी लगदा ऐ कि एह् इक जरूरी हिस्सा ऐ इस स्नेह दा। दूजे कम्मां च जित्थै बाइबल साकी प्रोत्साहित करदी ऐ कि जल्दबाजी निं करना इंसाफ करने आस्तै, पैह्ला कुरिन्थियां 4:5 दिखदे आं, जिसले तक प्रभु निं आंदे, मतलब समें कन्नै पैह्लां कुसै गल्ल दा इंसाफ ना करो। हुन, में भरोसा करनी आं कि केई रिश्ते जिन्हां गी स्हेई तरीके कन्नै संभालने दी लोड़ ही, ओह् पूरी तरह बर्बाद होई गे जल्दबाजी च फैसला लैने दे कारण। असां कुसै दी तरफ दिखदे आं तां असां उन्हां गी बाहरी तरीके कन्नै नपदे आं, कन्नै साकी उं'दे बारे च कुछ बी मलूम निं होंदा। मिगी निं पता मेरे कन्नै केह् होंदा ऐ, कि'यां कि जेह्ड़ा मुश्किल आवरण में ओढ़े रक्खेआ ऐ दुखी होने दे कारण, जे डेव उसदे पार देखेआ निं होंदा। सारेआं दे अल इक क्हानी ऐ सनाने आस्तै। जे तुसां समें कड्ढो कुसै दी क्हानी सुनने आस्तै, अचानक तुसां समझी जांग कि ओह् एहो जेहा बर्ताव कैं करे करदा ऐ। जिस तरीके कन्नै ओह् एहो जेहा बर्ताव करे करदे हन, फिर तुसां उन्हां गी बर्दाश्त करदे ओ काफी समें तक। कि प्रभु तुं'दा उपयोग उं'दे आस्तै इक खरी मसाल दे तौर पर करे करदे हन, उन्हां गी बदलने दी इच्छा ऐ, कन्नै प्रभु एहो जेहा ही ऐ, मेरे कन्नै होया ऐ। जिसलै डेव अपनी बीवी आस्तै प्रार्थना करे करदा हा, उन्नै प्रभु कन्नै मंगेआ कि उसगी कोई देओ जिसगी मदद दी जरूरत ऐ, कन्नै मिगी दस्सने दो। उसकी सच्ची प्रार्थना दा जवाब मिलेआ। में तुआकी प्रार्थना करन दा मशवरा निं दिंगी जिसले तक तुस त्यार ना हो। साढ़ा इक देवी रिश्ता ऐ। में बाहर मेरी मां दी कार धोए दी ही। डेव उत्थै गाड़ी चलांदे होए आए, कन्नै जेह्ड़ा कम्म करा दा हा उसगी लैन आस्तै आए। उन्नै मिगी दिक्खेआ, कन्नै आखेआ, "तुसें मेरी कार धोना पसंद करगी?" में गलाया, "जे तुं'दी अपनी कार धोनी ऐ तां आपूं ही धो।" पैह्ली बारी जिसलै असां बाहर मिलने आस्तै गए, उन्नै पुच्छेआ, "कुछ पीना चांह्दी ओ?" में गलाया, "हां, बीयर।" उन्नै बोलेआ, "गलास चाहिदा ऐ?" में बोलेआ, "नेईं, बोतल ठीक ऐ।" असां सिर्फ पंज बारी मिले, कन्नै उन्नै मिगी ब्याह आस्तै पुच्छेआ। उन्नै गलाया, ओह् सिर्फ पंजवीं बारी मिलने तक ही रुकगा, कि'यां कि ओह् मिगी डराना निं चांह्दा। उन्नै गलाया, "जिस राती में तुं'दे नै मिलेआ, में जानदा हा कि तुस ही जनानी ओ जिस कन्नै में ब्याह करने आह्ला हा।" हुन तां ओह् झल्ला हा जां प्रभु दे मार्गदर्शन मताबक चले दा हा, दोआं चों इक ही हा। पर असां इत्थै आं 44 सालां बाद। कन्नै जिस पीड़ा तो ओह् गुजरेआ हा, ओह्दे आस्तै फायदेमंद साबत होई। दिक्खो, बड़े सारे लोक रिश्ता तोड़ी दिंदे हन, मतलब जे दूजा बंदा तुआकी खुश नेईं करी सकदा, तां असां बी परिपूर्ण निं आं। कोई बी संपूर्ण निं ऐ। मेरे विचार कन्नै कोई बी दो बंदे निं हैन जेह्ड़े असल च अनुरूप हन। तुआकी सिक्खना ऐ कि'यां अपनी भिन्नतावां समझनियां हन कन्नै तुआकी सिक्खना ऐ कि कि'यां प्रभु दोआं गी इक करना ऐ। तुआकी सिक्खना ऐ कि तुसां हर चीज दे बारे च स्हेई निं ओ, कन्नै दूआ बंदा हर चीज दे बारे च गलत निं ऐ। तुआकी सिक्खना ऐ कि हर बारी तुआकी जेहो जेहा चाहिदा ऐ, ओहो जेहा नेईं होंग। तुआकी सिक्खना ऐ कि सिर्फ अपने मन दी निं सुनना। में बधिया सनेहा दे करदी आं ना? तां अस छड़ी दिंदे आं। तुस एह् सोचदे होए रिश्ता निं बनाना कि हुन तुसां मिगी खुश करगे। तुसां एह् सोचदे होए रिश्ता जोड़ना कि में मेरे जीवन दा हर दिन तुआकी खुश करने आस्तै जींगी। कन्नै फिरी जिसलै तुसां एह् करग, तुआकी पता होंग कि तुस इन्ने खुश होंग कि तुसां मुश्किल कन्नै ही जानी पांग कि अपने कन्नै केह् करिए, कन्नै तुं'दी खुशी गी कोई सीमा निं होंग। तुस मतलबी कन्नै खुश कट्ठे निं होई सकदे, एह् निं चलगा। अस हाल्ली बी उत्थै ही आं। हुन मेरे बारे च केह्? मेरे बारे च केह्? में रस्ता दिखदे-दिखदे थकी चुकी आं। मिगी इंतजार निं करना ऐ हुन, मिगी हल्ले चाहिदा ऐ। एकदम हल्ले, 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 हुनी, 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 हुनी होने चाहिदा ऐ। देर की काफी समय तक प्रतीक्षा करनी पई। मतलब, 5 साल शादी दे बाद तक में इक नार्मल मनुक्ख दी तरह बर्ताव निं करदी ही। मेरे गलान दा मतलब ऐ, में गुस्सा होई जंदी ही, कन्नै डेव इक अक्खर बी निं बोलदा हा। में दिक्खेआ मेरे प्यो गी सारें गी गुस्से कन्नै कंट्रोल करदे होए, तां में ओह् करन दी कोशिश कीती, कन्नै हां, में मसीही हां। पर में दैहिक ही। में देह कन्नै चले दी ही। प्रभु मेरी रूह च रैंह्दे हे, पर मिगी पता निं हा कि'यां। इस आस्तै में हर समें हताश रैंह्दी ही। कन्नै में हमेशा कोशिश करदी ही कि प्रभु मेरी योजनावां गी आशीष देन। तुस योजनावां निं बनांदे कन्नै फिरी प्रार्थना करदे ओ कि ओह् प्रभु तुं'दी योजना पूरी करन। तुस प्रार्थना करो कन्नै तुस जानो कि प्रभु दी योजना केह् ऐ, कन्नै फिरी ओह् हमेशा पूरी होंग। तुस जिसलै देह च ओ तां हर समें हताश ओ, हमेशा हताश, तुस झुंझलांदे ओ। तुसां कम्म करदे ओ, थकी जंदे ओ, तुसां बोझ कन्नै दब्बे होए मसूस करदे ओ। ओ प्रभु, डेव गी बदलना इक बड़ा ही औखा कम्म ऐ। मेरा मतलब, मिगी याद ऐ कि ओह् किन्ना हताशाजनक हा, कि'यां कि ओह् कदें बी कामयाब निं होआ। कन्नै मिगी समझदा निं हा, कन्नै में गलांदी ही, "प्रभु, तुसां केह् चांह्दे ओ कि में केह् करां? तुस चांह्दे ओ कि में कुछ करां?" कन्नै समस्या एह् ही कि ओह् नेईं चांह्दे कि में कुछ करां, ओह् चांह्दे हे कि में उन्हां पर यकीन करां और कुछ करां। तुसां कुसै गी बदलने दी गल्ल निं करी सकदे, कि'यां कि बदलाव अंदर दे आना चाहिदा ऐ। कन्नै ज्यादातर उन्हां गी बदलने दी जरूरत निं ऐ, बदलने दी जरूरत ऐ आपूं गी। साकी पता बी निं हुंदा, इ'यां निं दिक्खो। तुसां जुड़े होए निं ओ, हल्ले तक मेरी गल्ल पूरी निं होई। तुआकी पता ऐ कि में हुन अपने जीवन च रोज प्रार्थना करदी आं, कन्नै मिगी भरोसा ऐ कि एह् दैवी ऐ। में प्रार्थना करदी आं पवित्र सैह्जता आस्तै। में निं चांह्दी कि मेरे जीवन च सारियां चीजां सैह्ज होन, पर में भरोसा करदी आं कि मुश्किल वक्त च बी तुं'दे अल पवित्र सैह्जता होंग। इसदा मतलब एह् ऐ कि प्रभु असां सारेआं च हैन। ओह् खरे तरीके कन्नै होए दा ऐ, हर चीजा च ओह् ऐ, ओह् बैंह्दा ऐ, ओह् शायद मुश्किल ऐ, पर एह् खरा ऐ। एह् कम्म करा दा ऐ कि कि'यां कि में आपूं एह् करने दी कोशिश निं करे करदी आं। यीशु ने गलाया, "एह् सारे मेहनत करने आह्लेआं कन्नै बोझ कन्नै दब्बे होए लोक मेरे अल आओ, में तुसें गी आराम दिंगा, कन्नै तुसां अपने मन च आराम पांगे, कि'यां कि मेरा जुआ सैह्ज कन्नै बोझ हल्का ऐ।" इक सुच्ची सैह्जता दे कन्नै असां उस कन्नै जी सकदे आं। कन्नै में तुआकी दसदी आं कि ओह् केह् ऐ। ओह् ऐ अनुग्रह। अनुग्रह प्रभु दा समर्थ ऐ जेह्ड़ा साढ़े अल फ्री होंदा ऐ, कुछ करने दे काबल बनांदा ऐ। सैह्जता मतलब जेह्ड़ा असां कदें बी नेईं पांदे अपने बलबूते पर, आपूं किन्नी बी कोशिश कुसै बी हद तक करिए, असां नेईं करी सकदे बगैर सैह्जता दे। अनुग्रह इक बेपरवाही दा जीवन जीन दी काबलियत नेईं ऐ। अनुग्रह समर्थ ऐ पाप नेईं करन आस्तै। अनुग्रह समर्थ ऐ आपूं ना गलाने आस्तै। अनुग्रह समर्थ ऐ प्रभु दी तरफ तो संतुष्टता आस्तै। अनुग्रह प्रभु दी तरफों समर्थ ऐ तुंदे दर्द, पीड़ा दी योजना आस्तै। तां फिर तुस जानदे ओ कि तुंदे अल खुशी ऐ, तां एही तां तुसां चांह्दे ओ। अनुग्रह समर्थ ऐ इंतजार करने दी इक खरे नजरिए कन्नै। अनुग्रह समर्थ ऐ जेह्ड़ा स्हेई ऐ, ओह् करदे रैह्न दी इक लंबे समें तक। कन्नै तुसां प्रभु दी तरफों सुनदे ओ, हर हालात दा सामना करना ऐ जेह्ड़ी तुं'दे अग्गें आंदी ऐ। अनुग्रह सिर्फ साकी बचांदा ही निं ऐ, बल्कि अनुग्रह साकी शुद्धता च रक्खने आस्तै, अनुग्रह साकी समर्थ च जीन आस्तै ऐ, अनुग्रह साकी सुच्ची सैदता च जीन आस्तै ऐ। कोई गल्ल निं, किन्नी मुश्किल चीजां हन, पर असां गलाई सकने आं, "में प्रवाह च हां।" हालेलुया। में प्रवाह च हां। कुछ होर गलान दी बजाय गलानी आं कि जिस आस्तै यीशु ने दर्द सैह्न कीता, ओह् वचन तुसां सुनो। स्हेई ऐ, असां हमेशा जल्दबाजी च हुंदे हन, पर प्रभु नेईं। उसगी ज्यादा लगाव ऐ कि साढ़े च सैह्न शक्ति बढ़ान दा। कन्नै कुछ समें बाद साकी पता लगदा ऐ कि सैह्न शक्ति कन्नै, खरे बर्ताव कन्नै, रस्ता दिक्खने कन्नै, जल्दबाजी कन्नै केई ज्यादा। मेरा सही च भरोसा ऐ कि प्रभु दा वचन ही उत्तर ऐ तुं'दी समस्यावां आस्तै। चाहे कुछ बी होए, वचन तुआकी उत्साहत रखगा, ओह् तुआकी समर्थशाली बनांग, ओह् तुं'दे गी जीवन दे स्हेई रस्ते पर लेई जांग, ओह् मार्गदर्शन करंग खरी चीजां आस्तै। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।